हर हर महादेव, हर हर महादेव। पार्वती कहलखिन शंकर जी के की से शंकर भगवान अहाँ तो कथा उथा हमरा सुनेबे न करे छी, अहाँ शिव पुराण हमरा अहाँ सुनेबे न करे छी। कहलकै कि ये पार्वती हमरा एके काम रहे यार, बहुत काम छे से हमरा लेना जल्दी से अहाँ भांग धतूर पीसू आ हम जाय छी कि सब अथी के जते अथी देवता पिता अथी छे जीव जानत सबके आहार देवे के छे। तो कहलकै कि पार्वती जे सबके आहार अही देवे तो हाँ हम देवे ना आहार तो हम कहलकै कि 80 जोजन के जीव के आहार हम दै छी। शंकर भगवान कहलखिन तो पार्वती कहलखिन कि जे सबके सब जीव जंतु के अही आहार दै छी। तो कहलकै हाँ हम ही आहार दै छिए। तो कहलखिन कि तो जाओ। तो पार्वती भांग धतूर पीस के शंकर जी के दो देलखिन आ शंकर जी डमरू लक आ हरहराइत गड़गड़ाइत अपन चल गेलखिन। आई कोना से ओई कोना अपन चारू ओर में आहार द क और शाम में से लौट के अयलखिन शंकर जी। फेन अयलखिन हरहराइते गड़गड़ाइते तो हे पार्वती, हे पार्वती से हमरा ना से हाँ पार्वती कहलखिन शंकर जी कहलखिन कि पार्वती तो हम जाय छी दूर यहाँ जे कैलाश पर्वत पर छी से अहाँ के ई हम सिरार पार दै छी कि से यही के नांग के अहाँ कहीं जायब ना। तो कहलकै ठीक है से अथी जंगल झाड़ छे, बाघ हरिन छे, ई सब अहाँ कतौ न निकलब से अहाँ ना से ई सिरार जे पार देलिए ई ना अहाँ नांग के कतौ जायब। तो कहलकै ठीक छे हम ना जायब। तो पार्वती कहलखिन नहीं गेलू, हुनकर वचन कहलखिन। शंकर जी साँझ में अयलखिन तो कहलखिन हे पार्वती से हमरा खाना पीना दियौ, भोजन भांग धतूर दियौ। तो पार्वती कहलखिन कि जे हाँ तो पार्वती के शंकर जी कहलखिन जे दे देली सबके आहार। तो कहलकै हम तो सबके आहार दे देलिए। तो पार्वती कहलखिन से एगो फुनगा के पकड़ के एगो डिब्बा में मुन के और पार्वती कहलखिन बंद कर देलखिन घर में बंद कर धो देलखिन। तो कहलखिन आज देखे छी शंकर जी कहलखिन कि जे हम 80 जोजन के सबके जीव जाग के हम जैसे आहार से फुनगा के धो दे छी, देखिए हुनका आहार केना मिले छै। तो शंकर जी कहलखिन ठीक है। तो शंकर जी के पार्वती कहलखिन ढक्कन मुन के धो देलखिन फुनगा के आ पार्वती के से लगलन पैखाना। तो कहलखिन कि से पार्वती से अली तो यहाँ हमरा से खाना या पीना हमरा से दियो। तो कहलखिन कि से हाँ ठीक है अहाँ के हम खाना तैयारी करे छी कि से अहाँ के हम देव। तो कहलखिन कि से अथी हे शंकर जी जे हुनका पार्वती चलखिन जे शंकर जी तो सबके दे देली आहार। तो हाँ हम आहार तो सबके दे एलिए। तो सबके दे एलिए, हाँ हम तो सबके दे एलिए आहार। तो कहलखिन कि से एको गो न छूटल ना, एको गो न छूटले। तो पार्वती कहलखिन कि दगो डिब्बा लक आ घालखिन ढक्कन। तो ओई फुनगा के लोल में से एगो दूभी के मूड़ी रहे, एगो दूभी के मूड़ी रहे ना। तो कही बाप रे बा तो हम तो इनका डब डब। तो कहलकै कि से देखियो शंकर जी एकरा आहार दे देलिए, डिब्बा के फुनगा के आहार देलिए। तो कहलकै तो है ना हुनका लोल में दूभी के मूड़ी। तो फुनगा के डिब्बा बंद में से दूभी के मूड़ी धैल रहे लोल में लागल ओई फुनगा के। तब पार्वती कहल जय शंकर भगवान धन छी अहाँ से ठीके अहाँ कहली तब भी उसका आहार मिल गए। तो कहलखिन कि जे कोई बात ना। तो फिर उड़ा देलखिन वही फुनगा के। तो कहलकै हमरा खाना उना दू। तो ठाव चौका लगा ना अपना पति के भोला बाबा के खाना देलखिन, भांग धतूर जे भोजन 56 प्रकार बनैले रहथिन शंकर भगवान के देलखिन खाय ला। शंकर भगवान जे बैसलखिन खाय ला तो कहलखिन कि पार्वती के जरे पैखाना लागल तो वो एगो ढाकन में पैखाना कक चूल्ही पाछू में झाँप देलखिन, ढकना से ढकना में झाँप देलखिन, मट्टी के ढकना से झाँप के धो देलखिन। तो शंकर भगवान अलखिन तो कहलखिन पार्वती से दे देली खाना। तो हाँ धो देली हाँ खाओ। तो शंकर जी बेना पार्वती बेना डोलबथिन ना, शंकर भगवान बैठ गेल खाय ला। तो कहले पार्वती से चूल्ही के पाछू में ढाकन के ढाका से कथी चीज झाँप ले। तो कहलकै कि कथी झाँपल छै, कुछ न छै, कुछो न छै। तो कहलकै कि नहीं ओमे जरूर कुछ चीज तहन अहाँ झाँपले छी। तो कहलखिन कि ना से अहाँ उघार के लाओ में कथी छै। पार्वती आ शंकर भगवान बहुते भेल जिद, हट भेल। पार्वती गेलखिन लाज के मारे ढक्कन उघार देलखिन। जब ढक्कन उघारलखिन तो उ मुरई
के कचनार मूली भ गेल और प्याज के पोटरा भ गेल। तो एकटा प्याज के पोटरा भेल आ एकटा मुरई के मूली भ गेल। तो कहलखिन कि जे देखै छी अहाँ कहै छी जे मूली है ना से ओकरा सोहि के लाउ। तो कहलखिन पार्वती शर्म के मारे से ओकरा कहलखिन कि जे चक्कू से सोहि के कच्चा बना कर शंकर जी के चावल पर धऽ कऽ देलखिन से शंकर जी प्याज आ मुरई खलखिन। तो उ छथिन जे मुरई आ प्याज से पार्वती के टट्टी से सब अहाँ सब सुनि लो जे देखियो जे कोई खाय लए जाइ छै तो पदाइने लगैत रहे छै उ पैखाना सन के। तो मूली और प्याज तो पाग शंकर जी उ खलखिन गढ़ाज कलखिन प्याज और मूली। तो कहलखिन कि जे पार्वती ते मूली अहाँ कहाँ से ले लिए। सब पार्वती कथा अपन कहलखिन जे अहाँ हमरा सिरौर पारि देली, अहाँ कहली कि जे बाघ हरिन तो यहाँ कतौ न जाए। तो हमरा कतौ अहाँ कहलिए जाए ला तो हमरा पैखाना लागल तो हम ओजन कह दिलिए अहाँ हमरा लू अहाँ अपन वही पैखाना खाओ। तो कहलकै कि अब से न होल, अब तो ई मुरई भ गेल पवित्र आ प्रसाद भ गेलै। तो हुनका पवित्र मान के प्रसाद मान के जे देखियो मूली जे छठ माई के लोग व्रत करे छै ओइमे मूली अरबस के चढ़ै छै हुनकर। जब शंकर भगवान भोग लगलखिन तो सब चीज के भोग लगलै। आई के लेल शुभ मानै छै मुरई के। जे छठ पबनी जे लोग करैया तो उ जरूर कनी मुरई खाय छै, हुनका अरग पर मुरई चढ़ै छै। तो वहे अहाँ सबके कहलिए जे हे सबके जे ई कथा सुनबै, ई कथा सुन के आ सबके लाइक क देब आ घंटी दबा देब हमरा तरफ से, पार्वती के तरफ से घंटी जरूर दबाएब आ लाइक करब देखबै जे ई कथा बढ़िया लागल कि ना। जय शंकर भगवान।